الحمد لله نحمده ونستعينه ونستغفره ونؤمن به ونتوكل عليه ونعوذ بالله من شرور أنفسنا ومن سيئات أعمالنا من يهده الله فلا مضل له ومن يضلل فلا هادي له ونشهد أن لا إله إلا الله وحده لا شريك له ونشهد أن محمدًا عبده ورسوله أما بعد فأعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم وإذا قرئ القرآن فاستمعوا له وأنصتوا لعلكم ترحمون فقد قال الله تبارك وتعالى في مقام آخر وما أدراك ما يوم الدين ثم ما أدراك ما يوم الدين يوم لا تملك نفس لنفس شيئا والأمر يومئذ لله صدق الله مولانا العظيم وصدق رسوله النبي الكريم ونحن على ذلك من الشاهدين والشاكرين والحمد لله رب العالمين درود شریف بلند آواز اللهم صل على محمد وعلى آل محمد كما صليت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد اللهم بارك على محمد وعلى آل
محمد كما باركت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد. अज़ीज़ान मोहतरम मुझा प्यारा भाइरो इन ॻोठ इन इलाके जा ईमानदार मुसलमानो ये तक़रीबन तव्हांजो सालानो जलसो आहे कुरान शरीफ जो वाइज़ आहे जंहिंमें नसीहत बि आहे कुरान शरीफ तव्हांजो साम्हूं खुलियल रखियल आहे इन में उहा सम्झाणी रब साईं रखियो आहे जो खुद अल्लाह जी ज़बान आहे अल्लाह जो कलाम आहे ये जे आसमान ते हुजे असांखे सॾड़ो थिए हा त आसमान ते बि सफ़र करे वञूं हा इन क़ुरान जे इश्क़ मोहब्बत में पर ये रब जा थोरा आहिनि जो ज़मीन ते असांखे अता फरमाई मिठड़े मोहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे ज़रिए ही क़ुरान जी दौलत असांखे घरनि में अता फरमाई। हर मुसलमान जे मथां ज़िम्मेदारी आहे त उनजे कमरे में उनजे घर में कुरान शरीफ रखियल हुजे कुरान शरीफ जी तिलावत कजे कुरान शरीफ जी ज़ियारत कजे जे अणपढ़ियल आहे त ज़ियारत आहे अखियूं त अल्लाह ॾिनियूं आहिनि जे अखियुनि खां ई माज़ूर आहे त हथ लाहे सघे थो चुमी ॾेई सघे थो सीने ते रखी सघे थो हीअ अल्लाह असांखे वॾी नेमत ॾिनी आहे जो हज़रत आदम खां वठी हज़रत ईसा ताईं कंहिं क़ौम खे अल्लाह सां अहिड़ी नेमत नाहे ॾिनी जो रब साईं असां ते एहसान कयो। इन क़ुरान के ॿुधण जे लाइ जे दुश्मन जे ज़बान मां ही क़ुरान पढ़जे बि असां वेही क़ुरान ॿुधूं ही त असीं मुसलमान आहियूं पाण में ॿाहिरि आहियूं कलमो हिकु आहे क़ुरान इहो ई आहे साम्हूं रखियल आहे कहिड़ो बि फ़िरके वारो हुजे इहो ई क़ुरान पढ़ंदो ॿियो किताब न आणे सघंदो कलमो भी इहो ई पढ़ंदो जेको तव्हां सां सभु पढ़ूं था ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ऐं नबी आख़िरी असांजो इहो ई आहे मुहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम नंढड़ा बि उन सां प्यार कनि त वॾड़ा बि उन सां प्यार कनि औरतूं बि प्यार कनि त मर्द बि प्यार कनि दुनिया जो को बादशाह हुजे पाक मोहम्मद जे प्यार खां सवाइ ईमान पंहिंजो बचाए नथो सघे हे उन रब साईं जा एहसान आहिनि जो अल्लाह साईं पाक मोहम्मद जहिड़ो नबी अता फरमायो वरी अल्लाह ही वॾी महिरबानी कई जो असीं विसारियूं नथा नबी साईं जी सीरत रोज़ जलसन में बयान थे हुजूर साईं जो कलमो भी पढ़ियो थो वञे हुजूर ते दुरूद भी पढ़ियो थो वञे हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ते जेको क़ुरान नाज़िल थियो आहे जेके आलिम सगोरा अचनि था काथों न काथों क़ुरान जी तिलावत भी कनि था वरी उन जो तर्जुमो उन जी माना उन जो शान नुज़ूल भी बयान कनि था ये उन अल्लाह जा एहसान आहिनि जो असां सॼी ज़मीन सोनी थे इहा क़ीमत या दौलत घटि आहे हिन क़ुरान जो ॾिसणु सिर्फ़ु ॾिसणु शान त अलाए छा आहे सिर्फ़ु ॾिसणु हिकिड़ी आयत तिलावत करणु इन जो शान क़ीमत जो पूरी दुनिया सोनी थे उन खां बि मथे वेठा अञा मज़े में तव्हां न आहियो कुझु औरते अचो त ॾाढो मज़ो थिए न त मां पहिरियों की में वाइज़ कंदोमांव मां 4-5 ॾींहं बीमार हुयुमि चाक कल्ह थियो आहे अल्हम्दुलिल्लाह मां त रब साईं हाणे उथार घुमाए कुझु को क़ुरान जो वाइज़ थिए को जलसो थिए या वेही ॿुधूं त सही जे वाइज़ न करे सघूं वेही ॿुधूं बि सही इहा बि वॾी नेमत आहे असांजे लाइ जो अल्लाह साईं क़ुरान जी दौलत ॾिनी माशा अल्लाह अल्हम्दुलिल्लाह असांजो दोस्त मोहतरम हाजी नूर अहमद साहब हाजी सनाउल्लाह साहब सभु प्यारा आहिनि असांखे तव्हां असांखे ॾाढा प्यारा आहियो मां वॾो ख़ुशि आहियां जो तव्हांजे चेहरनि ते मुंहिंजी नज़र थी पए क़यामत ॾींहुं ज़रूरु जेकॾहिं ॿी शादी न हूंदी इहा शादी त हिक ॿिए ते ॾींदासीं साईं मौलवी अली शेर बिरोई आयो मां चवंदो साईं हिते खोड़ दोस्त वेठा के चांडिया के कहिड़े क़ौम सां वास्तो रखनि था सिर्फ़ु बिरोई न हूंदा बाक़ी ॿिया त सभु हूंदा इनशाअल्लाह यारे रे बिरावी करे माशाअल्लाह बिरावी अमरे पोइ त मां ते हक़ आहे कुझु बिरोकी में हलंदो रहंदुसि इनशाअल्लाह उर्दू जे लाइ त वरी तबलीग जमात वारा आया आहिनि समझो था कि न कोन को उर्दू ज़बान समझे को पछतो उबू रावड़ा करे भी खोड़ा असांजे लाइ जे वधीक न अज़ीज़ान मोहतरम मां छा वाइज़ कयां
छा तव्हां के नसी जा जुमला इस्तेमाल कयां तव्हां जे साम्हूं मूंखे पाण खे ज़रूरत आहे बुखायल माण्हू हूंदो आहे ॿिए खे खाराए पाण बि खाए ईअं न त पाण बुख ते वेठो हुजे सिर्फ़ ॿियनि खे खाराए हे सभु इन मां फ़ाइदो वठूं था जेके बि वेठा आहियो सभिनि खे फ़ाइदो क़ुर मां पवंदो हुज़ूर साईं फरमायो सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पाण फरमाई मां ॻोठ वारनि खे अर्ज़ु थो कयां त हिते का ॿी ॻाल्हि कान्हे का कुझु बि कोन्हे सिर्फ़ क़ुरान के पढ़ण वारा अचनि क़ुरान के ॿुधण वारा अचनि क़ुरान के मञण वारा अचनि पाक मोहम्मद जी सीरत बयान कबी हुज़ूर साईं जी सीरत ॿुधण अचो मतां सुभाणे मौत न अचे पोइ क़बर में रोईंदा वठूं क़यामत ॾींहुं ॻोड़ा आरींदा वठूं जेकॾहिं असां बि इहो पाक पंहिंजे नबी जी सीरत ॻायूं हा पर जे पाण न कयोसीं के आलिम जे ज़बान तां ॿुधूं हा कंहिं मजलिस के कचहरी में वेही करे पाक मोहम्मद करीम जी सीरत ॿुधूं हा अल्लाह जो क़ुरान ॿुधूं हा इहो पछताइण पोइ बेकार आहे पछतायो हाणे मानी न खाओ भुख ते हलिया अचो हे त पलाल विछायल आहे पर जे कलर ते पलाल ते न पर मिट्टी ते विहूं न तरी बि अल्लाह जी नेमत आहे पर सिर्फ़ क़ुरान साम्हूं रखियल हुजे इहे अल्लाह जा थोरा आहिनि असां ते असां क़यामत ते थोरो लाए न सघंदासीं तव्हां असांखे का तकलीफ़ न थी आहे घरों हिते आया आहियूं हुज़ूर से फरमायो जॾहिं अल्लाह से मूंखे हुकुम कयो त हाणे सोना तू पंहिंजे नबूवत जो ऐलान कर पंहिंजे रिसालत जो ऐलान कर माण्हुनि खे क़ुरान ॿुधाए मके वारनि खे क़ुरान जो आयतूं पढ़ी ॿुधाए पाण फरमाए मां ख़ुशी सां उथी करे नबूवत जो ऐलान कयुमि रिसालत जो ऐलान कयुमि ऐं अल्लाह जो क़ुरान पढ़ में त उहे जेके मुंहिंजा पंहिंजा माइट परावनि खे त छॾ मुंहिंजा पंहिंजा माइट डंडा खणी मुंहिंजे मुक़ाबले में आया त तूं आहीं केर जो असांखे क़ुरान ॿुधाए थो तूं आहीं केर जो असांजे साम्हूं चवे थो त मां नबी आहियां तूं सरदार थियणु चाहीं थो वॾो थियणु चाहीं थो तूं कलो को यतीम ॿार हुई तोखे पाले वॾड़ो कयोसीं हाणे पाण खे तूं चङो मुड़सो सॾाए न तोखे नबी मञींदासीं न तुंहिंजो किताब मञींदासीं न तो ते कलमो पढ़ंदासीं न तुंहिंजी इज़त कंदासीं अॼु खां बाद में अॻे रस्ते तो लड़ी तोसां मिलंदासीं हाणे मोह परते करे हलिया वेंदासीं तुंहिंजो आवाज़ ॿुधण खां असीं बेज़ार आहियूं तंहिं करे तूं थींदो केरु जो असांखे क़ुरान ॿुधाए थो मां तव्हां खां पुछां थो रबे काबा जो कसम हुज़ूर साईं खे वॾो सदमो पहुतो त पहिरीं पंहिंजा मुखालिफ़ थिया आहिनि पंहिंजा सौट चाचा मुंहिंजा दुश्मन बणिया पिया आहिनि अल्लाह फरमाए सोना घबराए न अखियुनि मां रहमत जा ॻोड़ा वहाए न तूं मोहम्मद अकेलो न आहीं मां ख़ुदा तोसां गॾु तूं परेशान न थी ये पंहिंजा थी न जेके पंहिंजा परावा जेके अॼु दुश्मन बणिया वेठा थी सोना तूं घबराए न तुंहिंजे चेहरे मुबारक मां उहो असर रखियो आहे तुंहिंजे ज़बान मुबारक में मां उहो असर रखियो आहे जो कंहिं वटि बि इहा शइ कान ही जादू में उहो असर न आहे जो तुंहिंजे ज़ियारत में असर मां रखियो आहे तुंहिंजे चेहरे मुबारक मां असर रखियो आहे तुंहिंजे घुमण में मां अलाह अहिड़ो करंट रखियो आहे रहमत वारो असर रखियो आहे तुंहिंजे ॻाल्हाइण में असर तुंहिंजे वेहण में असर तुंहिंजे घुमण में असर इहे जेके अॼु दुश्मन बणिया आहिनि बुल ॾियनि था त मोहम्मद करीम सां विढ़ंदासीं सोना देर न आहे थोरे वक़्त जे अंदरि अंदरि इहे माण्हू तुंहिंजे कदमनि ते किरी कलमो पढ़ी मुस्लमान थी वेंदी अॼु कावड़ आहिनि सुभाणे कावड़ ख़तम कंदई अल्लाह से फरमाए सोना तू भी ऐलान कर काफरन ऐलान कयो वक़ाल الذين كفروا لا تسمعوا لهذا القرآن वलगौ फीही कुरान पाक ऐलान करे फरमाए तो अल्लाह फरमाए सोना है तो दुश्मन जो ऐलान सोना तू तो खैर ख्वाही पूरी दुनिया जे लाए तो के मां रहमत बनाए करे पूरी दुनिया रे मोकलियो आ सोना तू दुश्मन के दुश्मन न समझो दुश्मन भी सजण थींदई सजण भी तुंहिंजा सजण त दुश्मन भी तुंहिंजा सजण थींदई सोना तू अकेलो न आहे मां रब तो सां गॾु आ सोना तू गमगीन न थी तो मोहम्मद करीम के गम जी हालत में मां ॾिसण नथो चाहियां सोना तू गमगीन थींदे त गम मां लाईंदो मां दुख में ईंदे त दुख तक मां लाईंदो मां सोना तू बि ऐलान कर वइज़ा क़ुरिअल क़ुरआन फस्तमिउ लहू वअनसितू लअल्लकुम तुरहमून मुंहिंजा महबूबा पूरी दुनिया के समझाए मुंहिंजा सोना नबी चोई जेको क़ुरान मां तो पढ़ा वेही ॿुधो मोहम्मद पढ़े या ॿियो पढ़े केर पढ़े
कुरान बुधो। अल्लाह फरमा सोना कुरान के बारे में ऐलान कर मुझे कुरान बुधी करे चण तांजो कम्मा, कुरान के मजलिस में वेण तांजो कम्मा, कुरान के सामो चुप करे वेण तांजो कम्मा। कुरान के मजलिस में पान के वडेरो न समझाई, पान के सरदार न समझे जो तो सरदार जो सरदार सामो आ, अमीरन जो अमीर तवने सामो आ। इनजे सामो कंध मथे न कजाए, इनजे सामो लुड़ न कजाई, इनजे सामो इन चेजे न न न न मान थो मञा, इनके पुठी न रे जाए, पुठी फेराए हल जाई ना। मुझे कुरान के जेको खामोशी ना बुधंदो ओ एकड़ी उम्मीद रखो मां रब जे रहमत में, तो रहमत में मालो माल करे छड़ींदो मां। जेके भी आया हूं जो सब मोहताज चो बाबा सब ये भी चो तो सब गुनाहगार भी आयूं पाक ना आयूं, पर इंशाअल्लाह अज पाकाई जलाई बोहारो न दो अज सफाई जला मैदान के बोहारे में एतरी गंदगी नवी दी चो कुरान बुधन जे करे इंशाअल्लाह जिंदगी जा गुनाह हल्या भी। बिरब की मान के तो या समझा रहे हम तेने खलफोरे कने खलफोरे गाल बुधो कलमे वारो मुसलमानो। एकड़े आदिल एकड़ो बादशाह, एकड़ो वडो बादशाह राज घुमे पगोठ में इलाके में घुमदे घुमदे उहे बादशाह घुमंदा भी होया तो मता को बीमार पयो जे, मता को मजलूम बीठो जे, उनजो को मदद ही न करे। मां बादशाह क़यामत री खुदा जो सामो केड़ो मोड़े खारींदम। वींदे वींदे गोठ मो गुजर कई जी तवां जो गोठ आहे, इं गोठ मो गुजर कई तो कुरान जी आवाज बुधण में आयो, पर आवाज एडो सोनो आ, एडो तो सोनो आ, न हले थो न बीहे थो। इते बीठो सोचे तो हाणे कारे वञा, कुरान के छड़े कारे वञणो न आहे। एड़ो मिठो कुरान जेको पढ़े थो उन जी ज़ियारत भी करणी आ। कुरान जो आवाज ॾाढो सुहिणो आ। वो बादशाह हलण को बीठी वियो, ज़मीन ते वेही रहियो, जेसिताईं कुरान पढ़ंदो रहंदो मूंखे कुरान ॿुधणो आ, कॾहिं वञणो ई न आहे। दिल लगी वई, उज़वा बंद थी विया त हाणे हलणो न आहे, हथ पेर बंद थी विया त कारे वञणो न आहे। कननि जो त कुरान ॿुधणो आ, दिल चए थी त कुरान के मां थी जाए ॾियां। सारा उज़वा कुरान जे ताबे बणिजी विया त बादशाह ज़मीन ते वेही रहियो। ओ जॾहिं कुरान जा आवाज़ बंद थी वियो तॾहिं बादशाह थियो फ़ैसिलो दिल में कई इन हाफ़िज़ खे ॾिसणो ज़रूर आ, इन जो कुरान ॿीहर मूंखे ॿुधणो ज़रूर आ। कलमे वारो अहिड़ी दिल धारियो जंहिं दिल में कुरान अची जाए करे, अहिड़ा कन धारियो, अहिड़ा गोश धारियो, अनो ख़ौफ़ हुरबो, अहिड़ा कन पाण में धारियो जेके कुरान जी आवाज़ के ॿुधनि, मुतवज्जो थी ॿुधनि। बादशाह मोटी आयो, वज़ीरनि खे घुराए ॻाल्हि ॿुधो, ऐलान कयो इलाके में जेके कुरान जा हाफ़िज़ सुभाणे अचो, जेको कुरान जो हिकिड़ो रुकू पढ़ंदो 10 रियाल ॾींदोमांसि, 10 दरम ॾींदोमांसि। तुंहिंजा मुंहिंजा 200-300 थी वेंदा। अची जो हाफ़िज़ त आया माण्हू उन महिल थोरा हाफ़िज़ अची विया कुरान वारा। जेको रुकू पढ़े त 10 रुपया मिलनि, जेको रुकू पढ़े त 10 रुपया मिलनि। पढ़दे पढ़दे ख़बर ई न पई त उहो हाफ़िज़ बि आयो। ओ जंहिंजो रात कुरान ॿुधई वो हाफ़िज़ आ, पर सफ़ा डुबड़ो कमज़ोर ईअं लाचार वीचारो कुंडड़ी में वेठो आ, पिछाड़ी में नंबर आहे। बादशाह जो हेॾे हाफ़िज़ आयो, बादशाह के ॻोल्हणो तो हाफ़िज़ कहिड़ो हुजे, रात मूंखे झुकाए विधो आ। हिन जे साम्हूं को मस्ती कंदो, को मोतबरी कंदो, पर लख जरे बजो मालिक हुजे, हे साम्हूं ईंदो त हिनखे चुमी ॾियणी पवंदई, हिनखे सीने से मिलणो पवंदो। बिरो ई असांजो को बीमार थींदो, अबा कुरान शेफ कबो मोन सीन के त ख़ुश को अबा जोड़ नमाज ला चवेस, रोज़े ला चवेस, गर्मी बाज रोच तख कपना, बाकी कुरान दे त पो सीने ते पिया घुमाईंदा। कुरान मेहरबानी कजाए दसा अब्बा नी जोड़ के बाबा ना दूत ने हिनी पणे जो वने तो कुरान जा लठन सा मोटाईंदुस। यो कुरान जियरो है, पढ़ो होश में आई, पढ़ो समझ थई त पढ़। मरण का पोछा थींदी कुरान कब्र में तरी इंदी जेकर दुनिया में तुझो कुरान सा ताल्लुक होंदो। अब अबो नहीं दो, अम्मा कब्र में नहीं थी, घरवारी कब्र में नहीं थी, पुट कब्र में नहीं दा, जे तुझे कब्र में पेरो पेरो लहण वारो होंदो जो रब जो कुरान हो। पर शर्त हाने पढ़ो, मानू चरियो समझनी चरियो,
सुबह कोड़ी बैठो आ कुरान तो पढ़े बिया कम कोन थी जा चो हिन को वधिक बियो कम आहे केड़ो जो मां कम कया बाबा जमीन आ ना जमीन के मथे है आ बाबा मुजो दुकान है ना दुकान के वधिक है आ अरे मुजी ड्यूटी का वधिक है आ ए वो आ जो लोह महफूज को रब सही असा जे ला रखियो नूह अलैहिस्सलाम जी कौम आई थे कुरान न इब्राहिम वारा आया जैसे कुरान न दींदो मावा सहीफा दींदो मावा नूह तो के न जेके नबी इंदा वा सही भला यो कुरान जेको रखी बैठो लोह महफूज में के बे के मिलंदो जे कहीं के न मिलंदो आखिरी नबी मोहम्मद रसूल आईंदो ओ जेके जानवर बिनसी करे किरंदा हा चरिया चरिया ची करे हुजूर जे कदमन में किरंदा हा अरे वडड़ा तो सुञाणींदा हल पर सगीर बार मुझे मोहम्मद में ये जो चेहरो मिलाईंदा हा चंदा चंबा हणो अबा मुके चंबा हण मोह में कंध में धक हण इन चेहरे के मां सुञा तो है अल्लाह जो आखिरी नबी है उन्हीं नबी थे नाजुल थो मुझे सोने फरमाया मैं बखील ना है असा तो बखील मानी अचे के भाजी चंगड़िया तो अल्लाह अल्लाह कंदो तो कोई ना पो खट ते बाहर न वेंदो कुछ कोई वेंदो तकी छोरा में खई रे छोरा हमें खई है बा अबा मेहमान आयो जो सनो बुखार अची जो तो सखावत घणी आ ना दिल में एडी सखावत आ वरन सखी उहो ही आ जेको खाए छे अल्लाह करे बियो बचे बगेरो खाए तो मुझे दिल ठरी परी केड़ा आयो जेके चवता तो मेहमान अची गडु खाए तो दिल ठरे हथ मथे न कजो न न न न न यो बस दिल में रखी छे मत हाथ मथे के सुबाने मानी घणी भजी वने मेहमान पो मा छा कंदो मौले इधर न अल्लाह कंदो इंशाअल्लाह सखी थींदा समझो था कि न कोन मां ट्रोली एकड़े मेहमान के चमानी खा अमल मा तो मा त कया न व्यारो मा एड़ो कुरानी होया ही कोल पंज बूटू पंज ही खाई एड़ो मेहमान इए भी न करे समझो था कि न कोन मा छड़ो हथ ने तकिया तो कुरानी मा तो सलात क्यों मा सुन्नत जेला इन त वटो ही साड़े रखे होयो बेड़ो भलो मानू सुरीलो मानू हो पर ठीक है खाई वो रस में भी बगैरो खाई करे ड्रो तक क्यों से अल्हम्दुलिल्लाह मेहमान जो अचे वो भी अगे जो ख्याल रखे मेजबान जो ये ना वो पिछाड़ी बात अरे दस्ता दी छोरा दस्ता दई अरे गिरी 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 हां गिरे हाथ तक को वरतो ही तो बचो छा चो इंशाअल्लाह खा इए जी अगे वधी खाए तो को तू घट खा त पोइ ॾिस कब्र में तुजी इज्जत कीअं तोखे मिलंदी नी सखावत चो इंशाअल्लाह मल थींदो वइदा कुरल कुरान फस्तमिउ लहु वानसितु लअल्लकुम तुरहमून अल्लाह फरमाओ रहमत जी बरसात वसाइंदो मां जे मुझे कुरान जे मजलिस में वेहंदो अज वेठा आहियूं न अल्हम्दुलिल्लाह ये रहमत जी बरसात थी वसे त पो हाजी वारा हक ते न जलसो रख रहन था तवा सा त कावड़ चऊं था रोज जलसो रोज जलसो रोज जलसो पो यो कुरान ते ये हाजी ते गुस्सो ना है मौलवी ते ना है पो बरह रास्त जो कुरान सा टकरा त पो कब्र में पाण दब जल जाए हाजी करान कुरान कब्र में दुखी गाला पैरों पैरों लहण वारो कुरान अंदर ईंदो पर एड़ो सहणो थींदो जो जिंदगी में तो एड़े हसीन ते तुजी नजर ही न पई ए कब्र में अकेलो जो मानू थींदो तो परेशान थींदो या न थींदो अब अकेलो कोई न अरे अकेले कोठी में कोई न तो समे संभ्या तू मासा सुम फलाना तू अचो भाणेजा तू अचो भाटरा तू अचो त कब्र में अकेलो तू की सुमी सकंदे कब्र में बे तो के संगत जी जरूरत है कब्र में तुजी संगत कुरान है नमाज है रोजो है इंशाअल्लाह दीनदार से तुजो ताल्लुक आ त तुजी कब्र इंशाअल्लाह भरल है तो के काई परेशानी न थींदी गोठ में तो के निंड नहीं दी होंदी अल्लाह कब्र में एड़ो आराम ॾियारींदुई ये सुमंदे खबर ही न पवंदे क्यामत जो धमाको थो उथंदे त चेहरो चोरी जो चंडरा रम जा मलाक सरींदे ब्या ब्या जन्नत जुजू हलिया हलिया त जन्नतों के वठी हलऊं छो त नमाज जो सदके कुरान जो सदके तो कुरान वारन सा मोहब्बत कंदो ही अज अल्लाह फरमाए तो मां तो सा प्यार तो क्या वजूह यौम नाज़िरा इला रब्बिहा नाज़िरा तू मुझे चेहरे रे निहार त मां तुझे चेहरे रे निहारा जने चेहरे रे खुदा निहारे जो जन्नत जा 8 ही दरवाजा खुली कुरान बुधणो आ इए न त यो मौलवी बिरोई उनन मो ना आया बाबा तो मो बाबा जात चांडिया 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 न हुंदा तवा का पूछा बिरोई बे बिरोई में हुंदा उनन मो वरी के छड़ो तो ही जी कायत अची वई माना बस वेल थी कुरान सजो जाथो मानू पढ़े पढ़ी सके इंशाअल्लाह पढ़ंदुम जो इंशाअल्लाह
पढ़ंदुम दिल में हर शे वणंदी रहंदी आ छो तो कुरान सचो आ ए कुरान माखी का वधी कुरान में रब से मिठाज रखे मुझे सोने सा दुश्मनी जन कई हिकड़ा त रहजी विया हिकड़ा वरी कलमो पढ़ी मुझे महबूब जा खलीफा बनजी विया हुजूर सा गड वडड़न में हजरत अबू बकर सिद्दीक से पेरों पेरों कलमो पढ़ियो आ कलमे वारो रब्बे काबा कसम बारन में हजरत अली साईं आ औरतों में अम्मा खदीजा है कलमे वारो तमा याद रखो हजरत उमर भी हुजूर जे कदमन में किरियो जेको तलवार खणी हिय घुमे को तो मोहम्मद सा विड़ंदो में वो गोड़ा भनी तलवार के हेठ करे कंधे हेठ करे हुजूर जे कदमन में रियो आ छा हो मुझे सोहणे जे चेहरे में अल्लाह रहमत और असर रखियो हो जो दुश्मन भी सजन पड़जी यो नबी असां जो वो इन्हीं वक्त में जेके जालिम वदा वदा नाले वारा हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बैतुल्लाह में जी नमाज पढ़ाईंदा पर कुरान में पढ़ंदा मगरिब जो डाढा आवाज इशा ते तिलावत ज्यादा आवाज सा सुबह जी नमाज में कुरान आवाज सा पढ़दा ए कलमे वारो तवा को पुछा थो मौलवी जी आवाज में मजो काथे आ जो मुझे कायनात नबी जी आवाज में अल्लाह मिठाज रखो रबे काबा जो कसम कुरान जो हक अदा कयो तो मुझे मिठे मोहम्मद अरबी हक अदा कयो इनी करे हुजूर जी सीरत मां बयान कंदो आ हुजूर सही जो शान मां बयान कंदो आ कुरान में हुजूर जो शान सजो मौजूद आ कलमे वारो मुझे पाक मोहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सांझी ते सोमानी सुबह ॾाढा किरात कंदा बैतुल्लाह में अबू जेल वारन जा घर सामो हुंदा मुझे सोहणे दे मानू मोकिलियो त वनी मोहम्मद बिन अब्दुल्ला के चो ते अचे त कुरान ॾाढा न पढ़जाई असां सड़ूं था जलूं था जण बाहि लगी थी वने जड़ी असां तो ते ईमान न थाणियूं तो के नबी न था समझूं त कुरान छो तो ॾाढा पढ़े असां जे सामो अचे त आस्ते आस्ते दिल में कुरान पढ़ जी असां जे कनन ते कुरान जा आवाज न अचे मुझे सोने से घर दे विया भजंदा भजंदा काफर वनी पहुता सही अर्जो बुध जाई अबू जेल सा के न्या पोड़ी मोकलियो आ तो मोहम्मद के चो सांजी सोमानी सुबह इए नमाज पढ़ा जी बे पारी टे पारी पढ़ाईंदो आ पान फरमाए वने अबू जेल के बुधायो तू जे कंट्रोल में मोहम्मद करीम नाही मां कंट्रोल अल्लाह जे में आया मुझे रब मु के हुक्म कयो आ सांजी सा ॾाढा पढ़ इशा ते ॾाढा पढ़ सुबह सा कुरान ॾाढा पढ़ आवाज सा तंहिं कर मां पढ़ंदो रहंदो मां तो काउंट्री ॾियण वारो न आया न वरी मां कंहिं ॿिए काउंट्री ॾियण वारो आहियां मुंहिंजो मालिक अल्लाह जी ज़ात आ मां उन्हीं जे मां हिफ़ाज़त में रहंदो आ अबू जेल मां ईंदो मां सुबह सा इंशाअल्लाह वरी मां कुरान पढ़ंदो मां जेको तोखे करणो आहे मूंसां कजांइ मुझो रब पानी पाण मुझी हिफाजत फरमाईंदो कुरान पढ़ण ते पाबंदी हुई समझो था कि कोन सुबह जो थियो हुजूर से वया सोना तुझे कदमन के मां चुमी दिया सोना तवा घुमो किए था अरे जे जमीन ते महबूब कदम रखे पूरी आसमान जमीन सोनी थे इनी जमीन की कीमत मथे आ जाते कायनात नबी विख रखी करे टपड़ी हलियो वने रब काबा जो कसमा वो सहणो पाण चंगा करी करी दुश्मन भी कर तकींदा हा त ऐब कढो मोहम्मद अरबी में हथन दे तकींदा त रोईंदा हा त वञो से भाकुर पायोस घुमण दिसी करे रोईंदा हा हली भाकुर पायोस पाक मोहम्मद जो आवाज तो पहुंची जाते हुजूर जिस चेहरो मुबारक दिसी करे चवंदा हा हली त भाकुर पायोस पर डिजी वेंदा मता मुसलमान न थऊं इनी करे हुजूर जॾहिं सुबह जी नमाज से आया ए कुरान जी तिलावत शुरू जो कयूं अबू जेल लश्कर सा बीठो आ हेडो वडो पत्थर खई मां हाणे वनी मोहम्मद के मथे मुबारक नाले चे पियो मां ई पत्थर हणदो मां अजुनी जो खात्मो थींदो रब से फरमाए खबरदार के जे पी के ताकत रहे जो मुझे मोहम्मद के पत्थर हणी सके थो जो तो मोहम्मद करीम जो मुहाफिज मां खुदा पाण पत्थर खणी आयो आ हुजूर साईं के शान मोहम्मद मुस्तफा जिंदा आयो जो पत्थर खणी तो हुजूर से नमाज पढ़ाइन पिया हेडो खल्क बीठी आ बस जान मोहम्मद जो खात्मो थींदो सरदार पाणो थियो पत्थर मारींदो जड़ी हुजूर जे भरसा आयो कंद मथे थींदो जो कंद हां हेठ नजर की पई हाथ में छल थी पत्थर किरी पयो हथन में साह न रहो अखिन में ताकत न रही कंद मथे थियो तो मोहम्मद अरबी के पत्थर की हाणी
मानू ता जन से सामो बीठो थी पत्थर चेड़े अचो जल्दी मुझे हथन का वठो मां किराव थो मुझे हथन में ताकत ना है अखिन में कमजोरी है मुझो कंदो हेठी न तो थे जो मोहम्मद करीम ने तकिया अल्लाह फरमाए त शुरुआत अन्या हसद कंदे अन्या हशर कंदो मैं मुझे मोहम्मद के तू की वणंदे मुझो मोहम्मद करीम मुझो आख नबी आ मुखे डाढो प्यारो आ जिब्रील से प्यार ना है मोहम्मद से प्यार आ सवाल नबी सा वो मोहब्बत न है जो मोहम्मद अरबी सा मुझी मोहब्बत आ जो तो मुझो महबूब मोहम्मद करीम आ तंहिं करे माण्हू भजंदा आया सही पत्थर फिटी क्यों थी जेड़े थन में ताकत ना है अबू जहल के वठी विया परते वठी वस जेड़े गाल बुधो जेसे मोहम्मद अरबी माफ न कंदो तेसे मां अंधो थी विंदो मां कंद मुझो हेठी न थो थे हथ कमजोर थी विया जल्दी सलाम वराए त मुके कदमन में केरायोस हुजूर सलाम वरायो अबू जहल रोंदो वियो बैठा गाल बुधो ओ मुझा नरना गाल बुधो तू अल्लाह जो सचो नबी आ केर तो इनकार तो करे पुट मुखे वडी तकलीफ थी आ तुझे करे ठीक आ मां तो सा विण जा पयो पर हाने समझी न तो सा विण पो ना अखियों मुझो मथे कंद मुझो मथे आ अल्लाह सबर मना जअलना फी आनाकिम अगलालन फय इलल अज़कान ओ बैठा गाल बुधू जल्दी अल्लाह जी दरबार में दुआ गुर मुझो कंदो हेठ थे मुझे हथन में ताकत अचे ता तो मां रस्तो भी लही वना वरना मां डाढो जलील थीनो पिछाड़ी खराब थी वेंदी मुझा सोना रहमतुल्लाह अलैहि तू मां जवा त पिटे छड़ियो बदुआ क्यों सा कदी भी दुआ न घरो आ हुजूर अतरा के मुझा रब ठीक आ मुझो दुश्मन पर दुश्मनी करण त मां ना आयो अल्लाह के ऐबन में विझण मां ना आयो के अंधो कर तमन्ना रब ठीक आ तो कावड़ जी अबू जहल मथा पर मां मोहम्मद अरबी हथ जल बीठो त कावड़ खत्म कर अल्लाह जे पांजे नबी के परचाणो थी मोहम्मद अरबी के राजी रखनो थी मुझा मौला अबू जहल क्यों सलामत कर हथ सलामत कर तो मोहम्मद अरबी जी दिल ठरी पवे दुश्मन सा भलाई करण वारो केर जो मुझो नबी आ इहो ही अबू जहल कलमे वारो इहो ही अबू जहल मीटिंग घुरायो आ जियो हुजूर दुआ घुरी अबू जहल जा त बराबर थी विया अखियूं बराबर थी वयूं कंद बराबर थियो और चेप न वडो जादूगर थव जादू जे जरिए मोके ये करे छड़ियो थई हाने जादू खत्म के त मां ठीक थी हुआ मोहम्मद करीम ते कलमो पढ़ो ना है अल्लाह से फरमाया लक़द कान लकुम फी रसूलिल्लाह उसवतुन हसना अल्लाह से फरमाया लक़द मन्नल्लाहु अलल मोमिनीना इज़ बअस फ़ीहिम रसूलन मिन अनफुसिहिम यतलू अलैहिम आयातिही व युज़क्कीहिम व युअल्लिमुहुमुल किताब वल हिकमा व इन कानू मिन क़ब्लु लफ़ी ज़लालिम मुबीन अल्लाह फरमाए तो मुझा थोड़ा त घणा थव अखियूं दिनू तमाम ज़बान दिनी तमाम अकल दिनो तमाम है पुट दिना तमाम न्याणू दिनू तमाम ई जहान सजो तवा के मां दिनो आ पर इनन थोरन के मां याद न थो ॾियारियां ऐ दुनिया में कलमे वारो हिकड़ो वडो थोरो याद ॾियारियां थो जो मोहम्मद अरबी तवा जे जिन समा तवा जे ज़ात मो नबी बना करे मोकलियो तमाम पूरी दुनिया जा तवा थोरा लाए सघंदव पर मां खुदा जी थोरो कोई लाए न सघंदो जो मोहम्मद जड़ो नबी दिनो तमाम ऐ तवा बे ज़बान से इकरार कयो अल्लाह असा इयो थोरो लाए कोन सघंदासे पूरी जिंदगी तुझो सजदो कयूं मोहम्मद अरबी वारो थोरो लाए कोन सघंदासे अल्लाह पूरी जिंदगी खैरातूं कयूं देगियूं चाणियूं इयो हिकड़ो थोरो लाए कोन सघंदासे हुजूर जे करे कुरान मिलियो हुजूर जे करे कलमो मिलियो हुजूर जे करे दुरूद मिलियो हुजूर जे करे जमीन मिली हुजूर जे करे पीमा मिलिया हुजूर जे करे पुट बच्चा मिलिया हुजूर जे करे थदियूं हवायूं मिलियूं ई वण टिणका मिली विया बरसातूं मिली वयूं बैतुल्लाह मिलियो मस्जिद नबी मिली वई कलमे वारो हुजूर जा थोरा जो लाए न सघंदासे चो थोरा नबी जो गुलाम केर न महबूब जे ज़ात को हमलो करे तो ईमान ही खत्म
मोहम्मद करीम से जो नाले के सिर्फ नाले जी तौहीन करे तो ईमान खत्म आ। मोहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो सीरत जो मुनकर मुसलमान ही न थो थी सके। ई जेके भी आए हूं कलमे वारो सब नबी जा आशिक आए पर छड़ो आशिक ज़बानी ना दिल जे अंदर खून जे कतरे कतरे में मोहम्मद अरबी जी मोहब्बत मौजूद आ। हुजूर जे इताअत सां त जन्नत मिलंदी आ, हुजूर जे कलमे खां पोइ त जन्नत मिलंदी आ, हुजूर जे सीरत खां पोइ त जन्नत मिलंदी आ। पूरी दुनिया जी सीरत बयान कर जो मुझे महबूब जी सीरत सभिन को मथे आ। आसमानी किताब जेके आया जो ही कुरान सभिन का मथे आ। हुजूर से जो घुमण निरालो, हुजूर से जो वेण सभिन का सोहणो, हुजूर से जी बोली मिठड़ी, हुजूर से जी नजर सोहणी, हुजूर से जो चेहरो सोहणो, दुआ मोहम्मद करीम से जो घरानो सोहणा, हुजूर से जी जात निराली, हुजूर से जो हाशमी कौम निरालो, हुजूर से जी अहल बैत निराला, हुजूर जा शागिर्द, हुजूर जी ज़ियारत करण वाला सहाबा सभिन का निराला। मां पैगंबर से जी केड़ी शे जी तारीफ कयां। मां तव्हां का पुछां तो मेराज ते जड़ी हुजूर से विया तो बैतुल मुक़द्दस में 1.25 लाख नबी मौजूद होया। कहीं के जरूरत ना है जो मुसल्ले से भी सके, जो कहीं के जरूरत ना है जो मुसल्ले से भी है। हुजूर से दरवाजे ते बीरिया तो जिब्रील आयो, फरमाए से हलो चे जिब्रील कीअं वञा। सजी मस्जिद भरी पया, बैतुल मुक़द्दस भरी पया, मां अंदर की वञा। ए मुंहिंजा सोना आम माण्हू न आहिनि, फलस्तीनी माण्हू न आहिनि, नबियनि जी जमात सोना सब तो मोहम्मद जी ज़ियारत आया आहिनि। सोना अंदर वींदो सब उथंदव, सब तव्हां के सलाम कंदा। हुजूर अंदर विया, सब नबी उथिया सलाम कंदा विया। पर कलमे वारो जड़ी मुसल्ले जे वेझो मुझो पाक मोहम्मद अरबी पहुता। फरमाए जिब्रील आदम नबी कते कर, नूह नबी कते कर, शीस अलैहिस्सलाम कते कर, मां की कते थे, मां तो सबन को नंढो आ। अल्लाह फरमाए जिब्रील मुझे सोने नबी के चो मुसल्ले ते कोई नहीं दो, ना आदम नबी दो, ना नूह नबी दो, न शीस अलैहिस्सलाम दो। मुझा सोना मुसल्ले ते तो मोहम्मद करीम के बीणो आ, इमामत तो के करनी आ। 1.25 लाख नबी के मुक्तदी बनाए करे इमामुल अंबिया जो लकब तो मोहम्मद अरबी के मारिया रहे थो। 1.25 लाख नबी जे इमाम केर बाबा, 1.25 लाख नबी जमाती हा ऐं इमामत कई आ जो मुझे मिठड़े मोहम्मद अरबी जी आ। ए छा हुजूर जो शान खबर ना अला केड़ा जुमला है जे के संग न था अचन या के बे के था अचन, वो भी अच्छी गड वे तो खबर पवे न तो नबी जी सीरत की हो। नबी जी सीरत कुर्बान वया। अबू जहल पन दरवाजे ते खूह खोटायो तो मोहम्मद करीम के कह रहणो आ। वडा हीला के कुछ न थियो जे हाने मुके गाल याद आई आ, हाने मिनट में खत्म तो क्या जे किया जे खूह खोटायो तो दरवाजे सामो मथो कानड़ा रखई, तिलिनियो रखी, मिट्टी हारे जमीन वांगुर बराबर करे। जाने मोहम्मद करीम के वनी बुधायो तो अबू जहल सख्त बीमार आ ए मुके यकीन आ तो मोहम्मद इंदो जरूर, छो तो दुश्मन जे दर ते अचण वारो जो असा जो नबी। असां तो पी कावड़ जी विंदा हूं तो अबे जे घर में न विंदा, बल्ला पी बीमारा पुट न थो वनी। अरे कान पान भी ई खारो ठपा इंपर कने डगार थे त नहीं इंपर पाने खए। हां जेको पी सा न ठहे तनी जी इज्जत केड़ी बची। इनिला बच्चो छा बाबा मिलकत पी जी आ, जो मिलकत तू इलाज करे वठे से, रोब करे न वठे से, छो त कमायो तो हो ना, तुम त न कमायो। पी बीमार तो पुट पुछा कर न थो वने, अम्मा बीमार तो धीअ न थी वने, भा वडो बीमार तो नंढो न थो वने। छमा कावड़ल हां अबू जहल हुजूर जो दुश्मन कदम कदम ते हुजूर जे मारण जे पुठिया हां खूब खोटायो थई। खबर बेथस त मुजी दुश्मनी वडी आ मोहम्मद करीम सा, पर पो भी अबू जहल दिल में तो चवे त जे मुजी खबर पवंदस न तो अबू जहल बीमार आ तो मोहम्मद करीम पुछा करण जरूर इंदो जो मुझे सोने जो अखलाक अखलाक जो मालिक मुझे मोहम्मद करीम पान भजंदो हमरा वियो ऐं ॿिया माण्हू वियारे कमरे में त जी मोहम्मद अरबी ईंदो किरंदो त पत्थरनि सां मारियोसि। मुख़्तसर किसो खयो तमाम एरो हुजूर पंहिंजे घर मुबारक में ने माण्हू वञी दरवाज़ो खड़कायो। हुजूर फरमाए छा मसलो आ? साईं अबू जहल सख्त बीमार आ या रसूल अल्लाह।
तमां खे तो याद करे बेन के तो याद करे पो जेके वञन या न वञन हुजूर पाण उथिया अम्मा खदीजतुल कुबरा थी फरमाए सोना हो तो तवांजो दुश्मन आ कदम कदम ते ताने मारण जे पुठा सही दुश्मन जे छो था वञो पाण फरमाई अबू जहल जे बीमारी में राज़ी मां न थींदुम मुंहिंजे मरण ते मूंखे ख़ुशी न थींदी जे मुंहिंजे वञण जे करे अबू जहल कलमो पढ़ियो त मां मुहम्मद अरबी जा थक लही वेंदा अल्लाह से फरमाए वमा अरसलनाका इल्ला रहमतन लिल आलमीन सोना तो के मैं पूरी दुनिया जे रहमत बनाया मोकलियो आ वणन जे ला रहमत इंसान जे रहमत जिन ला रहमत ढोर ढगल ला काफर जे ला अल्लाह जी सॼी मखलूक ला जे रहमत थी आयो त मुंहिंजो मोहम्मद अरबी रहमत बणजी आयो आ रहमतुल आलमीन हुजूर जी सीरत शान आहे या न त ॿियो कीअं थी वो नबी जी गुस्ताखी कीअं थी या मूंखे ॿुधायो आहे ॿोली कहिड़ी आहे असां बिरोइयूं मथां ख़बर न पए चांडिया होशियार हुजनि चओ नबी जा सभु आशिक आहिनि कहिड़ो बि गुनाहगार हुजे नबी जो आशिक ज़रूर हूंदो नबी जे अश्क खे दिलि मां कढी कोई न सघंदो पैगंबर जे मोहब्बत खे रत जे कतरे कतरे मां को धार नथो करे सघे असांजो त ईमान आहे कोई अहिड़ो मुसलमान दुनिया में न आहे जेको नबी जो आशिक न हुजे जो सभु नबी जा आशिक खे परवाह न आहे इल्ज़ाम हणण में फ़ाइदो न आहे जो इल्जाम में फायदो ना है आखिरी गाल हुजूर से घरों निकला निकली कर आया अल्लाह से फरमाया जिब्रील जी मुझे मौला जी मुझे मोहम्मद अरबी तो अचे अबू जहल को पुछा कर जे लाए अबू जहल जालिम दरवाजे के सूरा कढी अंदरों बैठो आ अख रखी जली बैठो आ तो मोहम्मद अची करे तो सबिन के सरकिया अरे पत्थरन सा मारे खत्म क्यों से ये अंदरों बैठो आ हुजूर से चंता ऐ सोना तुझे मिठे नाले था मां कुर्बान वञा हुजूर से जो घुमण एडो तो सोनो जो पूरी दुनिया जा सोना कट्ठे कयो घुमंदड़ कट्ठे कयो जो महबूब जो घुमण जो सभिन को मथे आ इंदा वया उन खूज मतो जिब्रील बीठी वियो अल्लाह फरमाए जिब्रील मुझे सोने के वापस कर जाए जे जैसे तवन जला खूह जालिम खोटायो आ बीमार नाए अंदरों तके तो मोहम्मद अरबी किए तो करे हजरत जिब्रील बीठो आ त अबू जहल के केड़ी खबर त जिब्रील बीठो आ हुजूर सही आया हजरत जिब्रील फरमाया अस्सलाम वालेकुम या रसूल अल्लाह वालेकुम सलाम जिब्रील छा मसलो आ जे सही तवन किए आया हो अबू जहल बीमारा पुछा कर दो वञास सयो यो तके तो अख खोली वेठो सुराख ते ए खूह खोटा ते दरवाजे जे सामो तवा के केराण जे ला तवा जे मारण जे ला मंसूबो ठायो थई अल्लाह मुखे मोकलियो आ तवा मोटी वञो मुजा महबूबा हुजूर के वडो सदमो पहुतो त मां पुछा कर तो चांस वो खूह खोटे मुझे मारण जे पुठा है ए सिंधी में पा कोरींदा जेको बे जे ला खूह खोटींदो आ त मौलाना में आए तो फिर वही अध जुमलो आंदे अध ना जेको बे जला खोटींदो त पाण अबू जहल ने इहो ही कम करे बैठो पिछाड़ी हुजूर से वापस आया ए मुंजा सोना तुझे नाले ता कुर्बान वना माली शेर केड़ी तारीफ तो क्या तारीफ करे तो कुरान करे अल्लाह से फरमाया तुम सुहा वल लैल इदा सजा मा वद्दाक रब्बुक वमा qala वलल आखिरतु खैरुल लक मिनल ऊला मुझा सोना मक्के में तो के तकलीफूं घणियूं अन करी मदीने वींदे त दुख लही वेंदई थक लही वेंदई सोना ही जेको पहिरों हिस्सो आ तुंहिंजो सोना पोयों सो ॾाढो मज़ेदार हूंदो पर सोना ॻाल्हि ॿुध इन दुनिया में तो के तकलीफूं मिलंदियूं तो के दुख मिलंदा पर जन्नत में सभिनि जो सरदार हूंदे जन्नत में केर हूंदो बाबा हुजूर फरमायो मुझी उम्मत सभिनि खां पोयां आई आ मां सभिनि खां पोयां आयो आ पर जन्नत में पहिरियां पहिरियां मुंहिंजा उम्मती वेंदा पोइ ॿियनि नबियनि जा पहिरियां पहिरियां मुंहिंजी उम्मत वेंदी अल्लाह फरमाईंदो सोना तूं वल जन्नत में कदम रख त जन्नत के सिंगार मुंहिंजा मौला मां कीअं वेंदुमि मुंहिंजी उम्मत सॼी पोइते मां न वेंदुमि मुंहिंजा उम्मती सभु जन्नत वञनि त पोइ मां वेंदुमि तो असां चांडिया पिरोई ही बुढ़ती ॿियाटियां जेके क़ौमनि वारा मुग़ेरी मस्तोई जेके क़ौमनि वारा पंजाबी पठान पश्तो ॿियनि क़ौमनि वारा अल्लाह जो नबी फरमाए
फरमाए तो मां न वींदुम पहिरियों मां न वींदुम ॿिया नबी वींदा न वींदा चे कोई न वींदो अवल तुंहिंजा कदम पवंदा हुजूर फरमाए न मुंहिंजी उम्मत पहिरियां वञे पोइ मां मुहम्मद वींदुम उम्मत वींदी रहंदी अल्लाह कंदो थ्रू में जो असां बि हूंदासीं पर कुझु रहिजी विया आहिनि अल्लाह फरमाए सोना हाणे भल वञो न मुंहिंजा रब अञा मुंहिंजा पोते रहियल आहिनि इहे वञनि त पोइ मां वेंदुमि हलो ॿिया बि निकिरंदा विया अञा कुझु रहियल आहिनि अल्लाह फरमाए सोना हाणे त वञो मां वदा कर रब्बुक व मा कला सोना तोखे मां छॾियो न आहियां तोखूं बेज़ार न आहियां वही जो सिलसिलो करी बंदि थींदो आहे करी हलंदो रहंदो आहे ये नाराज़ थियण जी काई निशानी कान्हे सोना महबूबा रबे काबा जो कसम मुंहिंजा दोस्त मुंहिंजा भाइरो मां दिल जी मोहब्बत सां तो चवां जॾहिं सॼी उम्मत जन्नत वेंदी पोइ मोहम्मद राज़ी थी मुंहिंजो जन्नत में हलिया वेंदा नारे तकबीर शाने मुस्तफा शाने सहाबा मां के मौली इदरीस के उनी मल अल्लाह से छड़ो चवे ते जन्नत वञो ट्रप ॾेई वेंदासीं माइटनि ॾेई न तकींदा अब मज़ो आहे या न है जन्नत हुजूर न थो वञे ईअं बि न त मुंहिंजो अली अंदर वञे हसन हुसैन वञनि ॿिया मुंहिंजा घर वारा वञनि ईअं बि न उम्मत छा बाबा इंशाअल्लाह चो वेंदासीं कलमे वारो हुजूर फरमायो मां अल्लाह जे साम्हूं बीठो हुंदुमि जॾहिं फ़ैसिलो थींदो साईं भला तव्हां छो वेझा हूंदो ॿिया नबी परे तव्हां वेझा छो मां गुनाहगार उम्मत खे ॾिसंदुमि जेके फासंदा त छॾाइण वारो मां मुहम्मद हूंदुमि पंहिंजे गुनाहगार उम्मत खे छॾाए करे जन्नत जे दर ते पुॼाइण वारो मां मुहम्मद पाण हूंदुमि अल्लाह कंदो जो बदबासे ही ना निमाजी होने त बदबे ही ना इते सरदारी कान हलंदी मोतवरी कान हलंदी अल्लाह से फरमाए तू वला तमशी फिल अर्ज मरहा ए जमीन मुंजिया मुझे जमीन आकर न कयो अबू जेल होडो मीठो अंदरों दरवाजे का हुजूर से ने वापस थी जिब्रील जो सब वापस थी वञ ऐ अबू जेल ॾिठो यार मोहम्मद वञे थो ओ अंधे त जिब्रील के ॾिठो ही ना ते मोहम्मद करीम त वञे थो खूह में किरो पानो टप ॾिनी त पकड़ियांस टप ॾिनी त ॻाल्हि विसरी में जो पहिरें धमाके में जो पाण अंदर हलियो वियो जो पाण चङो थियो या दुख तो थियो समझो था तवज्जो हूंदो त चवंदो चङो थियो मता विसरी न वञे पाण किरियो त छोरा त लिकिया वेठा ये झोल भरिया पिया पत्थर मची सब कुछ अरे माया अरे वो छोरा माया सरदार तानो ते सुञाणी में पिणे के सुञाणी ठकाण पर मथो डारे रखियो सुठो थियो या न जूतन जा टड़का पत्थर जा टड़का कायनात नबी पांजे घर में पहुंचा इनके मोचड़ा लगा बेहोश थी किरी पो घरवारी भजंदी आई चयो चंद्रो अबू जेल खान किरियो आ चंद्रो तवारे पत्थर दाणो मानू भजी विया हां अबू जेल होश में आयो जेड़े रसा खणी अचो माके कढो अरे छिटत बो करे कशबो छिट जा पुत्र हां तू निकरंदे किया जड़ी अल्लाह तो नाराज तू की निकरंदे मक्के जा रसा खणी आया जेको रसो बदी हेठ कल अबू जेल अना हेठ अन्ना बो रसो बधल अबू जेल अन्ना हेठ अबू जेल समझी वियो त हाणे निकरी न सघंदुमि हाणे छा तो चवे लहजो मटाई छो लहजो चए अबा मके वारो मुने रसा न मोकिलियो मां कोन निकरंदो मां हिकड़े शर्त सां निकरंदो जो मोहम्मद अची मूंखे कढे वनी करे मोहम्मद अरबी जे कदम में किरो वनी बाहू बदी लाज के उसने तो मरामत हो भूख भी लगी आ उन भी लगी आ अरे लाफ खाली इन वारो खनी छोर व तकड़ा खनी मोहम्मद करीम के वनी बाहू बदी वठी अचो उहो मुके कढी सकंदो तमा कढी कोन सकंदव अरे केड़े मोसा वरी वणो त मोहम्मद करीम साईं दे वरी वनी दरवाजो खड़कायो हुजूर फरमाए छा मसलो आ सही अबू जेल खान ओच ते खूह में किरी पयो आ सही तमा के डाडो तो याद करे यार अल्लाह जो ड्रोई तो मैं तमा का पुछां तो हुजूर साईं के सजी खबर हुई या न हुई जो तो खूह जे किनारे का हुजूर से मोटी आया पान फरमाए हलो तमा मोहम्मद अचाव तो अम्मा खदीजा दी फरमाया रसूल अल्लाह एड़े जालिम ने बियर था उन्हें फरमाया खदीजा अबू जेल जे मरण में मुके कोई फायदो ना है मुझे वंजन जे कर जे कलमो पढ़े तमा मोहम्मद अरबी जा थकल ही वींदा तो इंशाअल्लाह या मेहनत कभी जो या मेहनत कावड़ल हुजी न बि मेहनत दीन जो पैगाम पुॼाए हिकड़ी शर्त ॿियो रस्ते में मिलई न कावड़ल हुजई सलाम ॾे
अस्सलाम वालेकुम पो दिल में खणी चो रहमतुल्लाह बरकात पो जवाब न दे न त मलाइका उनी जे बदन तो के जवाब दी पर इंशाअल्लाह सलाम में रब से एड़ो असर रखियो आ जो 2-3 दफा सलाम दींदेस ना हु तो के सलाम दींदो जरी बई सलाम दींदो त वेजड़ा थींदो खबर ही न पौंदी त ठई विंदो पाण ही ठई विंदो फैसले को सवा ठई विंदो जो इंशाअल्लाह बेड़ा ही पार थी असा के तो सलाम जी बोली याद थी सलाम अलैकुम बिरोई असा वाला कान सलाम पेन खैर खुश तभी ठीक खैरात खैरात बाबा खैरात बाबा फिन किन खैरात बस अन मड़ी सलाम कर सक बस ये जणो जन्नत जे विच में घुमदो तो थोड़ी थोड़ी गाल ते कावड़ थोड़ी गाल ते कावड़ कावड़ मुसलमान के कर न खपे काफर वनी कावड़ कन असा मोहब्बत से खारियो नबी पैगंबर कुरान सा के मोहब्बत प्यार से खारियो हुजूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम चादर मुबारक खणी कुले रखी आया अबू जहल ले हल्क बीठिया अबू जहल खूह में थमदो तो ते रड़ियो तो करे हुजूर आया फरमाया अबू जहल जी सही सोना तुझे नाले त मां कुर्बान वजा ओछते आया मैं खूह में किरी रड़े चंद्रा हुजूर के तो सही खबर कूड़ छो तो गालाई हुजूर से के सही खबर आ जे मां ओछते किरी पियो पर भाटा तू मुके कढ बया मुके कढी को न सकंदा हुजूर फरमाया अबू जहल जे मां कढाए भले पो कलमो पढ़ंदे अब शर्त सही आहे या नहीं रूमाल कोले ते छोर किम दा लहण वारो समझो था के जे भाटा गाल बुध जे तू मुके कढे ना मां हाने बे चवाए तो ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मद रसूलुल्लाह अंदर अंदर पयो आ हर को चवंदो न अंदर फातो पयो आ न निकरा त खबर पवे ना अल्लाह फरमाए सलाम अलैहिम अंजरतहम हम लम तुनजिरम ला युमिनून ऐ सोहना तू जी त दिल घुरे थी अबू जहल बे कलमो पढ़े अबू लहब चाचो बे कलमो पढ़ी मुसलमान थे उतबे शेबे वारा पढ़न पर मुजा सोहना इनन के वाइज बुधाई न बुधाई मनी बोड़ा थी बोड़ा गुंगा थी अंधा थी इन जे दिलन ते कुफ्र जो मोहर लगला तू जो वाइजन के असर न कंदो छो त हिदायत जेके मां घरंदो उनी के आणींदो हां मां न घरंदो त धिको ही हिक दींदो हां दुनिया जा मौलवी तबलीग जमात वाला कढण गने ओ वेझो ईंदो ही कोन मुजा सोहणा घबराए ना हुजूर फरमाया जे कढाए त कलमो पढ़ंदे जैसे मां हाने तो कलमो पढ़ा जे हाने न बाहर कढाए पो मानु जो सामो कलमो पढ़ंदे जे बिल्कुल मां पढ़दम सही भाईटा मुके कढ त सही हाने बुधो त कढे निकरे किए थो हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो रसो जो अल्लाह फरमाए जिब्रील मुझे सोने के जो त रसे जी जरूरत नहीं वरी 500 जूं जूं थया हेठ अबू जहल के हथ को वठा कढा अल्लाह फरमाए जिब्रील मुझे सोने के जो त हेठ भी न थी जाए इनी जालिम जला पांजो चेहरो हेठ न कजाए इनी जालिम जला डुंडो भी न थी जाए ए मुझा सोना नबी ए मुझा महबूब गणती न कजाई तू ये पीठो जो चढ़ो हाथ मुबारक हेठ कर मुझा सोना जमीन के केड़ी ताकत जो मथे न अचे अबू जहल के तुझे हथ सा अल्लाह मां रब तो मिल रहा है सोना घबरा जाई ना हेठ भी न थी जाई रसो भी न खण जाए छो तो मुझो आखिरी नबी तू आ हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हथड़ो मुबारक हेठ कयो फरमाया अल्लाह जिब्रील के बाहर आन अल्लाह जमीन के हुक्म क्यों तो मथे निकरी आ खूह जणो हेठो ही खत्म थियो मथे ही जो कॾे हथ मिली विया सॼो चेहरो रत में भरे पियो आ मथो पुरजा पुरजा थियला सॼी जान रत ऐं छान लगी पई आ निकरी करे मिंट में पाण फरमायो कलमो पढ़ो ॿियनि खे बि समझाया त मोहम्मद अल्लाह जो नबी आ उथी करे जहिड़े ॻाल्हि ॿुधो मोहम्मद नबी न अथव जादूगर वॾो अथव मूंखे जादू जे ज़रिए कढियो आ अल्लाह से फरमाया सुम्मम बुकमन उमयुन फहुम ला यरजऊन ए मुंहिंजा सोना ही करीब तो ते ईमान कोन आणींदई मुंहिंजा सोना मुंहिंजी दिलि त चवंदी आहे तोखे हमेशा तू इनी ते मेहनत मुंडो ही न कर सोना अबू जहल ते मेहनत करण फायदो ही कोने पर हुजूर फरमाया मुंहिंजा मौला मूंखे मना न कर मां दुश्मन ते भी मेहनत कंदुम जे दुश्मन भी कलमो पढ़ियो त मां मोहम्मद के वडी खुशी थींदी अबू जहल ते भी मेहनत कंदुम चाचे अबू लहब ते मेहनत कंदुम उतबे शेबे ते भी मेहनत कंदुम मुंहिंजा मौला मूंखे मना न कर हर काफर सा मेहनत कंदुम अल्लाह पो हिदायत कर रिज़ा तुझी आ तुझी मर्जी कलमे जी दौलत मिले तुझी
तुझी मर्जी कलमे जी दौलत न मिले उन्हीं में मुझो इतराज ना है बाकी मेहनत में मोहम्मद कंदो रहंदुम मुके पत्थर मारे मेहनत कंदुम मुके धिक्का मिलन मेहनत कंदुम रतो छान थी वना मेहनत कंदुम मुके मक्के मां कढन मेहनत कंदुम घर मां बाहर कढन मेहनत कंदुम मुझा रब मुझो कमी मेहनत आ अल्लाह हिदायत करो रज़ा तुझी आ मुझी दिल ये थी देवे तो दुनिया में काफर ही न हो जे सब मुसलमान हो जन मुझी सजी उम्मत जन्नत वने तो मोहम्मद अरबी जा थक लही वजन हजरत मौलाना मोहम्मद सिद्दीक साहब जन भी आया है मुके याद बचल शाह मियानी में साईं अब्दुल्ला शाह बुखारी रहमतुल्लाह अलैह वालो जलसो कराइंदा 3 डी मौलाना याद तो 3 डी मां बि नओ फारिग थियो मौलवी थियो ताज़ो पेरी तकी रुते किम मौलाना मुखे चे तारीख ॾियो काज़ी ॻोठी हाज़िर बाबा नओ सफ़ा स्टार्टिंग शुरूआत एतिरो स्पीड वेंदो हुमो वो जेके बिरोही खिलाफ़ हूंदा असांजे अक़ीदे उहो चवनि दुरोख वरी ॿिया चवनि न दुरोख तड़ पक दुरोख तड़ोस फासेंगा के जागे जागे त स्पीड टिकाई बिरोही पा चवनि त कूड़ थो ॻाल्हाए वाइज़ में और ॿिया बिरोही चवनि पिया न कूड़ हुजे हा त फासे आ काथे न काथे पर स्पीड में थो वञे समझो था कि न उहो दौर हो हाणे त उहे स्पीडूं त कोन्हनि अल्हम्दुलिल्लाह हाणे पाण स्पीड थी विया आहियूं इंशाअल्लाह अल्लाह ख़ैर कंदो अल्लाह तव्हां असांखे दीदार बणाए ही जलसा वाइज़ इन करे रखबा आहिनि त अल्लाह जो क़ुरान ॿुधूं पंहिंजे नबी जी तारीफ़ ॿुधूं दिलि ठरी पवंदी आहे अड़े अबे जेको तारीफ़ कंदो आहे त पुट ख़ुशि थींदा आहिनि उस्ताद जी तारीफ़ कंदा आहिनि त शागिर्द ख़ुशि थींदा आहिनि काइनात जो नबी जा थोरा त न हिते लाइ सघंदासीं न जन्नत पर इंशाअल्लाह जो इंशाअल्लाह जन्नत में हुजूर जी उम्मती थी करे अंदर हलिया वेंदासीं रोज़ानो हुजूर जी ज़ियारत कंदासीं रोज़ानो इंशाअल्लाह हुजूर जी ज़ियारत कंदासीं अचो असां ते कावड़ न कयो असां आशिक आहियूं पैगंबर जा असां नबी जे नाले जा आशिक आहियूं असां पैगंबर जे सीरत जा आशिक आहियूं असां मिठे मोहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे कलमे जा आशिक आहियूं अड़े दुरूद न पढ़ो रब्बे काबा जो कसम मानी न वणंदी आ पानी नाहे वणंदो दुरूद शरीफ पढ़ंदा हूं त दिल ठरदी आ थक लही वेंदा आहिनि असां के ॻोल्हींदो पेरनि का मथे ताईं अंदर जिस्म में खून में ॻोल्हियो या जान जे गोश्त में ॻोल्हींदो तव्हां के पाक मोहम्मद अरबी जी अश्क पई नज़र ईंदी हुजूर जी मोहब्बत नज़र ईंदी कूड़ ॻाल्हाइण सां कुझु न थींदो आहे ड्रोग जनगे कुझु न थींदो ज़ागा देंगे कुझु न थींदो न गारनि सां थींदो न कूड़ सां थींदो न के ॿिए जे मुखालिफ़ सां मां ॻोठ वारनि खे दावत थो ॾियां मूं खां पोइ जेके आलिम सगोरा ईंदा हू त अञा सीरत से ज़्यादा ॻाल्हाईंदा जो इंशाअल्लाह दिलि ठरी पवंदी जो ज़िंदगी जा थक लही वेंदा क़ुरान जा आशिक आहियूं मुस्तफ़ा जा आशिक आहियूं खुदा जे ज़ात जा आशिक आहियूं ई 3 निशानियूं जन्नत जी निशानी आहे जो असांजे दिलि में क़ुरान जी मोहब्बत आहे चओ असांजे दिलि जे अंदरि मुस्तफ़ा जी मोहब्बत आहे खुदा जी ज़ात जी मोहब्बत आहे जो इंशाअल्लाह जन्नत असांजे कदमनि जे हेठां आहे बाक़ी हिकिड़ी ॻाल्हि ज़रूरु कयां त पीउ मां जी ख़िदमत को सवाइ जन्नत न मिले जो इंशाअल्लाह पीउ मां जी ख़िदमत कंदासीं जो हुजूर जे मोहब्बत सां गॾो गॾु पीउ मां जी ख़िदमत कंदासीं पीउ मां अछी ॾाढ़ी सां पोड़ो हुजे उथण जहिड़ो न हुजे हाणे नौकर बण जी ख़िदमत कयो पीउ मां जी ख़िदमत कयो आलिम जी इज़त कयो हिक ॿिए सां सुठा हलो हिक ॿिए ॻोठ में इतिफ़ाक़ कयो इतिहाद में रहो हिक ॿिए खे टोड़ियो न हिकिड़ी काठड़ी सनी मूंखे ॾियो मिंट में भॼी छॾींदोमांसि 10 काठियूं सनड़ियूं मिलाईंदव त वॾा ज़ोर ॾींदुमि सम्झो था वॾा ज़ोर ॾींदुमि भॼी न सघंदोमांसि जे इतिफ़ाक़ आहे त तव्हांखे टोड़ण वारो कोई ना है पर हिक हिक थी मोह पंहिंजे लेखे कंदो त हो हुनखे वठंदो साइड भरजी वेंदा शैतान 150 शैतान पहुची वेंदा हाणे ॻोठ जो ठींगो ई ढेर कंदा पोइ यार न निमाज़नि में मज़ो रहंदव न घर में सुकून रहंदव न पीउ मां जी ख़िदमत थींदी न दीन जी ख़िदमत करे सघंदव।